अगा ए डीजे वाला, गुड्डू के मौसी आहे, तेन वाला गाना लगा तो। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। अबे करिया, तैं एतिर का सोचत बइठे हस रे? अबे सोचत हंव मोर लइका के काय नाव रखहूं। ते तो जानतेच हस, तोर भौजी हा गरू देहे म हे। हाँ? गरू देहे म हे? ए का गरू देहे म हे कथे भाई? अरे गरू देहे के मतलब हे भौजी हा लइका होवइया हे। अरे वाह, त पार्टी देबे के नहीं करिया भाई? भाई मोला तो एक ठन गोवा के पिलाबे यार। वाह रे साले, बड़ा गोवा के पियइया आए हस। तहूं बता देबे भिंडोल, तैं का के पीबे? हाँ? मोला तो इंग्लिश के पीना रहिस भाई, लेकिन तैं जो पिला दे अपन पसंद के। वाह रे साले, कुछु काम होही त दारू दारू कहिथबे। तुमन कभू पियाए हा मोला बे? बड़ा दारू पिलाहा, दारू पिलाहा कहत हा। ले न बे करिया, मोरो शादी होही त तहूं पी लेबे घुंडत ले। भैया, भैया, तोला ददा ह बुलावत हे। कइसे बे, का होगे रे? लगथे भौजी के लइका होगे। हाव। अरे वाह, मैं बाप बन गेंव। हाँ? अरे वाह, त का पिला जमने हे रे हमर भौजी हा? अरे टूरा लइका होहे न रे, अउ एकदम छक छक ले गोरिया हे। बधाई हो करिया भाई, तेहा बाप बन गेस। त छट्ठी कब करवाबे बे? छट्ठी तो आथे तेने इतवार के दिन रखबो। देख भाई, छट्ठी में डीजे जरूर लगवाबे। बिना डीजे के आजकल छट्ठी में कुछु मजा नहीं आए। नहीं, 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 कोई डीजे नहीं लगाए। साले तुमन पी पा के हुड़दंग बस करहा बे। अरे मोर पहिली लइका होहे, कइसे नहीं लगाहूं डीजे ला? अउ गांव भर में पौवा बंटवाहूं, सब कोई ला नाचना हे डीजे मा। कइसे बे करिया, सुने हंव तेहा बाप बन गेस? हाँ? अरे तहूं जान डरेस। कइसे बे डामर, ते पूरा गांव में हांका पर के आगे हस का रे? हाव भैया। हत रे साले, लइका ला होए 1 घंटा नहीं होए अउ पूरा गांव में हांका पार दे हस बे। कइसे नहीं पारतेंव, मैं हा कका बने हंव। हाँ? कइसे बे, छट्ठी के दिन मुर्गा कटवाबे कि नहीं? अरे तोर बर तो स्पेशल कुकुर ला कटवाहूं, खाबे कि नहीं तेला बता। वाह रे साले, मोर बर कुकुर ला कटवाबे बे? अरे अरे कलुआ भाई, मैं तो मजाक करत रहेंव यार। तोर बर स्पेशल भूंजी ला रंधवाहूं अम्मटहा में। कइसे, ठीक रही ना? अरे वाह, अम्मटहा में फेर तो मजा आ जही। अरे भिंडोल, तुमन जावा डीजे बुकिंग करे बर, अउ मैं जात हंव ददा बुलाथे तेन कोती। अउ देख के रे पंचू, अच्छा वाला डीजे बुकिंग करिहा। हाँ? पड़ोसी मन के घर के खपरा हिल जाना चाहिए। अरे मैं जानत हंव एक झन डीजे वाला ला, फुल फेमस हे हमर छत्तीसगढ़ में, उही लगवाबो साले ला। लेकिन थोरक महंगा हे करिया भाई, पैसा के टेंशन तो नहीं हे ना? हाँ? अरे कोई पैसा के टेंशन नहीं हे। अउ कहूँ पैसा के टेंशन होही ना, त मोर ददा के एक ठन खेत ला बेच देहूँ। ले चल त ठीक हे, फेर हमन जावत हन डीजे बुकिंग करे बर। अउ तहूँ चल ना रे भैया, कब के बुलाए हे ददा हा। अउ तैं बे कलुआ, एती का छुछुआत हस? चल हमर घर में कुछु काम बुता करबे। हाँ? दाई, पानी निकाल तो, सगा आए हे। आ फूफा, बइठ गा। बने करे गा फूफा, एक दिन पहिली आ गे त। वो सब ला छोड़, अउ छट्ठी के तैयारी कइसे चलत हे, तेन ला बता। ते काय करबे फूफा, पूरा तैयारी ला तोई ला करना हे। ए लेवा पानी, गोड़ हाथ धो लेवा। दाई, ये बुआ अउ नोनी लेके अंदर जा तो तेहा। ये फूफा से थोड़ा जरूरी बात करना हे। चला भांची भीतरी कोती। कइसे गा फूफा, तोला कुछु लाए बर बोले रहेंव, लाए हस कि नहीं? हाँ? अरे, ओ एक पेटी दारू ल कहत हस का रे? अरे, लाए हों ना बेटा, लाए हों ना रे। ओ ऑटो म रखा हे, चल लेके आबो। हाँ? यो डीजे पप्पू। कइसे बे डीजे वाला? हाँ, बतावा गा, छत्तीसगढ़ के फेमस डीजे पप्पू में तुहर मन के स्वागत हे। कइसे, तोर डीजे खाली हे का गा? अरे, अभी बुकिंग काट के आत हंव। वइसे मोर डीजे कभू खाली नइ रहय। अगर तुमन ला बुकिंग कराना हे, त एक दिन पहिली ल कराय ल पड़ही। कल छट्ठी घर में तोला बजाना हे, खाली हस का? हाँ? अरे, छट्ठी के प्रोग्राम हे का? छट्ठी के प्रोग्राम बर तो मोर डीजे ह फुल फेमस हे। त तोर डीजे ह बने बाजथे के नइ बाजय गा? अरे, अइसे बाजही, तोर घर के खपरा नइ हाल देही ना, त मोर नाम बदल देबे। अरे ददा रे, त के पइसा लेथस गा? गाड़ी, डीजल, दारू, चखना, सब करके 10,000 रुपया लगही। 10,000? ये करिया तो हमन ला मार डरही रे, 10-10 हजार के डीजे बुकिंग करबो त। ले ना बे, हमन ला काय करना हे, ओमन दिही पइसा, हमन ला तो सिरिफ नाचे से मतलब हे। ले गा डीजे वाला, त तेहा काल बिहनिया ल पहुंच जाबे छट्ठी घर में। त कुछु एडवांस हुआ दिहा कि नहीं? तहूं ह गा डीजे वाला एडवांस मांगथस, कल सीधा आबे, तोला पौवा पियाहूं। ले तभो बन जही। कइसे साले मन कोनो नइ आत रे? काम बुता करे लागतिस त नाश्ता वास्ता देतिस, आलू गोंदली ल छिलतिस, कोनो नइ दिखत साले मन। अउ दारू पिया कहिबे त पहिली ले आ जही। कइसे बे साले हो, कहाँ रहि गे रहा? अरे मैं हा भैंसा धोत रहेंव ना बे, तेकरे सेती थोरक देरी हो गे। त सुन बे कलुआ, तेहा एक काम कर, पूरा पारा भर नाच बुला के आबे। हाँ, मैं अभी जात हंव। अउ तुमन बे, तुमन ला डीजे बुकिंग कराए कहे रहे हंव, कराए हे कि नहीं? हाँ? अरे, एक नंबर के फुल बेस वाला डीजे बुकिंग कराए हन। जब डीजे बाजही ना, त आसपास के जम्मो घर के खपरा हाल जही। अबे, तभे तो लगही, मोर बेटा के छट्ठी होथे जइसे। ले जावा बे तुमन ह भीतरी कोती, नाश्ता दे लागहा मेहमान मन ला। हाँ? डीजे वाले आए हंव, अब डीजे ला बजाहूं। झिनतक ता चितड़ चितड़, झिनता ता ता ता। ये मोर ससुरार के मन कइसे नइ आहे? बिहन्ना के अवइया रहिसे, अउ अभी तक नइ दिखत हे। ये दे, इमन तो अभी आवत हे। कइसे बे सारा, ये कोई आए के टाइम हे बे? का बतावं भांटो, वो सारा ऑटो वाला ह ना, रस्ता ला भुला गे रहिसे। हाँ? कोन जनी कहाँ कहाँ खेतवरिया कोती लाए हे, उही जाने सारा ह। कइसे हो सारी, ते तो जल्दी आतेच, तहूँ तो मौसी बने हस ना। अरे आ तो गे हंव जीजा, का होगे तेला बता। अरे अभीच मोर संगवारी मन पूछत रहिसे, कइसे तोर सारी मन आथे कि नहीं कहिके। ओ लपरहा टूरा मन मोला काबर पूछत रहिस जीजा? एला तो उही मन जानही। तो कइसे गा जीजा, डीजे उजे लगवाए हस कि नहीं छट्ठी म? अरे लगवाए हंव, लगवाए हंव, फेमस डीजे लगे हे। अउ तुमन ला फुल नाचे ल पड़ही। लेवा चला भीतरी कोती, तुंहर दीदी इंतजार करत हे। ए सारा टूरा मन ह मोला जल्दी बुला के अपन मन कहाँ रहिगे? चलो, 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 करिया के डौकी के गोरिया लइका होए हे, तेखर छट्ठी के नाश्ता खाए बर चलो। अबे भिंडोल, देख तो बे, करिया के सारी मन आगे तइसे लागत हे। हाँ? अरे रुक, रुक, मोला बात करन दे। कइसे ओ समधिन, मोला भुला गेच का? कइसे ओ जकाड़ो, ये रोगहा मन कोन ए? बड़ा भुला गेच कहत हे। अरे, ये वही लपरहा टूरा मन आवय, जेन हमन ला शादी म छेड़त रहिस। कइसे बे सारा हो, मेहमान आए हन, त तुमन नाश्ता वास्ता देहा कि नहीं बे? अरे बिल्कुल, अभी लाथन तुंहर बर नाश्ता। कइसे समधिन, कइसे लगिस नाश्ता? एक नंबर नान नान समोसा के नाश्ता बनाए बहिनी, ये टूरा मन। मस्त लगत हे रे तुंहर नाश्ता हा। चला रे, चला रे, डीजे वाला आगे हे कब के। हाँ, हाँ, चला, आज तो फुल नाचबो। अबे ए डीजे वाला, मोर कुकरा बेचागे वाला गाना लगा तो। बस एदे लग गे कि दे। अबे ए डीजे वाला, सोन के नथनी वाला गाना लगा तो। अउ थोरक बेस ला बढ़ा, सोझे चोंगा सही बाजत हे तोर डीजे ह। हाव, हाव, फुल बेस ला बढ़ावत हंव। कइसे बे करिया, तोर सारी मन कइसे नइ आथे नाचे बर? अबे ए डीजे वाला, गुड्डू के मौसी आहे, तेन वाला गाना लगा तो। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। अबे ए डीजे वाला, भौजी तोर बहिनी फटाका हे, तेन वाला गाना